بلال رحمان رحيم. سهڻو پروگرام، پيارو پروگرام سرتيون ۽ سينگار، ان سان گڏ آئون اوهان جي پنهنجي نسرين ناز اوهان جي خدمت ۾ حاضر آهيان. ڏيو خبر سڄو هفتو ڪيئن گذريو؟ ها مون کي خبر آ مينهن جي انتظار ۾ ته ڄاڻ مينهن پيو، ڄاڻ مينهن پيو ۽ ڪٿي ڪٿي هلڪي ڦوهار، پر ڪٿي ڪٿي ايڏو تيز مينهن پيو آهي جو گهٽيون رستا سڀ خراب ٿي ويا هليا ۽ ٻاهر نڪرڻ به محال ٿي ويو هليو. پر چوندا آهن ته هي ظاهر آ موسم اها آهي، برسات جي موسم آ، پر پنهنجي ٻچڙن جو ضرور خيال ڪيو، انهن کي جڏهن تيز برسات پئجي وڃي ته ٻاهر بلڪل نه موڪليندا ڪيو، ڇو جو تارن جا جيڪي آهن تارون هيٺ پٽ تي ڪري پونديون آهن، ڪا خبر نه پوندي آهي، گٽرن جي ڪا خبر نه پوندي آهي ته ڪٿي گٽر آهي، ڇو جو اسان جا سسٽم اسان کي خبر آهي ته ڪيئن آهن، ته ڪوئي به جان ضايع ٿي سگهي ٿي، ڪو ٻچڙو ڪري سگهي ٿو، تنهنجي ڪري ان جو خيال ڪيو. اسين ڪافي پريشان رهندا آهيون ته اسان جي گهر ۾ برڪت ڇو ناهي؟ سڀ ڪجهه آهي، پئسو به آهي، سڀ ڪجهه آهي، پر ذهني سڪون ناهي. ڪافي سوچ ويچار کان پوء انهي نتيجي تي، مان ته انهي نتيجي تي پهتي آهيان جو اسان جون پنهنجون به غلطيون آهن. پهرين غلطي اها آهي ته اسان جڏهن نماز پڙهون ٿا ته جلدي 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 نماز پڙهون، جلدي پڙهي وٺون ۽ جلدي جيڪو آهي نه ٻيو ڪم، ڇو جو نماز سجدو ڪيون ٿا الله جي اڳيان، ذهن اسان جو ٻئي پاسي هوندو آهي. هڪڙي ته اها ڳالهه آهي. ٻي ڳالهه اها ئي آهي ته اڃ لڳي ٿي ته چئون ٿا جلدي جلدي پاڻي پيئون. بعض دفعا ائين ٿيندو آهي جو ڪولر جي ڀر ۾ ئي پاڻي به بيهي پاڻي پيئندا آهيون. اهو وڏو گناهه آهي. هميشه پاڻي ويهي پيئجي. ٽين غلطي اسان جي اها هوندي آهي ته جڏهن هٿ منهن ڌوئي ايندا آهيون ته ان کان پوء چوندا آهيون ٽوال ڪير ڳولي، ڪپڙو ڪير ڳولي، جي هٿ ۾ رئو هوندو آهي رئي سان منهن ڌوئي ڇڏيندا آهيون يا ٻانهن جي هن سان يا چولي جي اڳي سان منهن ڌوئي ڇڏيندا آهيون. اها هڪڙي نحوست آهي. بلڪل به ائين نه ڪجي. اهي ڪجهه ننڍيون ننڍيون ڳالهيون آهن جيڪي اسان کي ذهن ۾ رکڻ کپن. ننهن هوندا آهن اهي ننهن وات سان اسين ڪٽيندا آهيون، اها به جيڪا آهي وڏي نحوست آهي. تنهن جي ڪري آئون توهان کي چوندس انهن ڳالهين جو خيال ڪندا ڪيو. جڏهن به قرآن پاڪ پڙهو، نماز پڙهو ته الله جي طرف ئي، انهي جي طرف ئي راغب ٿيو، انهي کان ئي دعا گهرو، ڇو جو ذهن اسان جو ٻئي پاسي ويندو ته منهنجي خيال ۾ اسان جي تڏهن ته دعائون قبول نه ٿينديون آهن نه، ڇو جو اسان جو ذهن ٻئي پاسي آهي ۽ ڪريون الله جي اڳيان سجدو ٿا، ائين بلڪل به نه ڪيو ۽ جيڪي به مون ڳالهيون ٻڌايون انهن تي عمل ڪيو، پوء توهان ڏسو ته الله پاڪ ڪيڏي برڪت ڏيندي، ٿوري مان به الله سائين تمام گهڻي برڪت ڏيندي، نحوست بيماري بلڪل ختم ٿيندي. پياري پروگرام جي شروعات ڪيان ٿي، شروعات هميشه جيان سهڻين سرتين جو مان تعارف ڪرائيندي آهيان، منهنجون سهڻيون سرتيون ماشاءالله خير و خوبي سان ۽ مونکي ڊپ هيو ته اڄ حيدرآباد ۾ برسات ته نٿي پئي الائي پهچي سگهنديون الائي نه، بهرحال شڪر الحمدلله خير سان اچي وين. منهنجي ادي ڀيڻ شبانه، ادي شهناز، ادي شهناز، ادي شمع، ادي منهنجي رضيه، ادي منهنجي سهڻي سهڻي ادي سڪينه، الله پاڪ توهان کي سلامت رکي. پر اڄ جيڪو رضيه وڳو پائي آئي آهي ۽ رئو ڍڪي ڇڏيو اٿس ته متان توهان جي نظر پئي، پر منهنجي نظر پئجي وئي آهي. مون چيو ٿومانس ته بابا اهڙو ڀرت مون کي به کپي، ڇو جو اسان جيڪي آهن شل نه مايون ڪنهن جا ڪپڙا ڏسون. منهنجو مٺڙو پيارو ڀاء دلبر، ۽ اڄ مان ڏاڍي خوش آهيان. اها خوشي توهان چوندو ته الله هميشه خوش رکي، پر ڪڏهن ڪڏهن ڪو اهڙو ڏينهن ايندو آهي جنهن ڏينهن ڏاڍي خوشي ٿيندي آهي ته منهنجي دلبر جي گهر ۾ الله پاڪ پنهنجي رحمت موڪلي آهي. ننڍڙي ڌيء ڄائي اٿس، توهان جي طرفان به مبارڪباد. ۽ منهنجو پيارو ڀاء ادا عنايت، ادا عنايت مون کي غور سان ڏسندو آهي ته ادي منهنجو نالو ته نٿي غلط کڻي، تنهنجي ڪري ادا عنايت ويٺو آهي ڪي بورڊ تي. ۽ ادا اڄ جيڪو اسان وٽ خوبصورت سنگر، پيارو سنگر، خوبصورت شخصيت، جنهن جي لاء اکيون آتيون دل بيچين هوندو هو ۽ ڪافي دفعا مون پاڻ به ادا کي چيو ته ادا ان کي ضرور گهرايو، ته اهو آهي سميع الله مهر. انهن جا لک ٿورا جو اڄ اسان وٽ ڪهي آيا آهن ۽ اڄ جي محفل کي مچائي ڇڏيندا. ۽ مون کي خبر آهي ته توهان جيڪو آهي جهومڻ ڳائڻ تي بيٺا آهيو ته سميع الله جلدي ٻڌايو، تنهن جي ڪري پر پهرين شروعات مان ادي سڪينه کان ڪندي آهيان، ادي سڪينه کي چوندس. ميري پتي رکيو بلا جهولي لالڻ، لال ميري پت رکيو بلا جهولي لالڻ، سنڌڙي دا سيوهڻ دا شهباز قلندر، حق دمادم مست قلندر، شفيع شهباز قلندر، حسيني لال قلندر، او لال ميري او لال ميري. او چار چراغ تيري ٻرن هميشه، او چراغ تي ٻرندي هميشه پنج موالڙ آيا ڀلا جهوليلال او پنج موالڙ آيا ڀلا جهوليلال او سنڌڙي دا سيوهڻ دا شهباز دمادم مست कलंदर शकी शहबाज कलंदर हुसैनी लाल कलंदर अली दा पहला नंबर ओ लाल मेरी ओ लाल मेरी। उच्चा रोजा पीरा तेरा उच्चा रोजा पीरा तेरा ओ नाल वडे घरे आया भला झूलेलाल ओ नाल वजे ओ नाल वडे घरे आया भला झूलेलाल ओ सिंधड़ी दा सेवण दा शहबाज कलंदर हक धमाधम मस्त कलंदर शकी शहबाज कलंदर हुसैनी लाल कलंदर ओ लाल मेरी ओ लाल मेरी। बछड़े दे गए मावानू गिरा बछड़े दे गए ओ मावानू गिरा बछड़े दे गए ओ पेड़ा नु दे गए मेरे भला झूलेलाल ओ पेड़ा नु दे गए ओ पेड़ा नु दे गए मेरे भला झूलेलाल सिंधड़ी दा सेवण दा शहबाज कलंदर हक धमाधम मस्त कलंदर शकी शहबाज कलंदर हुसैनी लाल कलंदर अली दा बेला ओ लाल मेरी रखियो भला झूलेलाल ओ लाल मेरी पते रखियो भला झूलेलाल ओ सिंधड़ी दा सेवण दा शहबाज कलंदर हक धमाधम मस्त कलंदर शकी शहबाज कलंदर हुसैनी लाल कलंदर अली दा बेला ओ लाल मस्त कलंदर धमाधम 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 मस्त। माशाल्लाह माशाल्लाह। बस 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 धमाल ख़त्म थी वई। वाकई धमाल अहिड़ी शइ आहे, ख़ासि तौर ते जॾहिं आदि सकीना शुरू करे त पोइ कंहिंजो दिलि चवंदो त मां चुप करे वेहां ऐं झूमूं। ऐं वाकई ही उहे हस्तियूं आहिनि जिन्हनि ते माण्हू आसूं उमेदूं खणी वेंदो आहे। करण वारी रब जी ज़ात हूंदी आहे, पर कंहिंजी न अहिड़े हस्तियुनि जी दुआ ज़रूरु क़बूल थींदी आहे, जल्दी क़बूल थींदी आहे त उन्हनि खे ॿचड़ा बि मिलंदा आहिनि ऐं भेणनि खे भाइर मिलंदा आहिनि। पोइ उन्हनि जूं आसियूं उमेदूं बि अलाह पाक पूरियूं कंदो आहे ऐं उहे सुखा खणी उते ईंदा आहिनि। बिल्कुलु दी। ऐं हाणे मां ॾिसां पई त शायदि किथां काल आहे, काल न न न न हेॾां होॾां थी वई, छो जो झुड़ आहे न, तंहिंजे करे झुड़ में तारियूं हेॾां होॾां थी वयूं आहिनि। तंहिंजे करे मां पंहिंजी भेनरुनि खे चवंदुसि त कोशिशि कयो, इनशाला वरी काल लॻी वेंदी। पर हाणे मां कंहिंखे चवां अदी सकीना खे चवां। हा, ही मां पखो न ॾेखारियो आहे। तव्हां चवंदव त एॾो मौसम सुठो लॻो पियो आहे, नसरीन जे हथ में पखो आहे। जी, ही मुंहिंजी प्यारी भेण अराज़ी मां अदी हफ़ीज़ा, उन जी निशानी ॾिनल आहे ऐं 4 पखा अञा बि ईंदा, उहे मुंहिंजी भेनरुनि खे मिलंदा। ऐं तव्हांजा लख थोरा, महिरबानी, तव्हांजो कुर्ब, तव्हांजी मोहबत। ऐं इन पखे ते थोरी देरि खां पोइ ज़रूरु को न को सहरो बि हफ़ीज़ा तोखे ॿुधाईंदुसि ज़रूरु। ऐं हाणे मुंहिंजे ख़्याल में चवां मां काल आहे की जल्दी झटे वठां। हलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अभी क्या हाल आहे? हिकदमि फर्स्ट क्लास। मुंहिंजी मिठड़ी प्यारी भेण सोणी, कीअं आहे? शुक्र अलाह जो, तव्हां ॿुधायो तव्हां कीअं आहियो, तव्हांजी सॼी टीम कीअं आहे? प्रोग्राम कीअं थो लॻे ऐं किथां पिया ॻाल्हायो? मां कराची खां मुंहिंजी शैला। जी जी हा शैला, मुंहिंजे ख़्याल में अॻे तव्हांखे चवण बिना ई तव्हां मूंखे कुझु ॿुधाए छॾियो। अॼु बि इहा महिरबानी कयो, मौसम केॾो ज़बरदस्त लॻो पियो आहे कराची जो। हा ॿुधायां, हलंदो ॿाहिरनि सां, घुमंदो दोस्तनि सां, 10 नौकर खणंदो कराचीअ जो, अध्ययन मेंबर थींदो कराचीअ जो, नबील मेंबर थींदो। हार लॾल जो, हार लॾल जो, मलाड़ूं हणायां। अभी तव्हां अध्ययन जो ॿुधायो ई कोन हो, ॻाइण हाणे ॿुधायो। नालो छा आहे? अभियान। अभियान अभियान अभियान, हा बिल्कुलु। मां अदी खे चयो हो, अदी मूंखे पाण खे यादि अचे पियो त अभियान जे नाले ते ज़रूरु चयो शैला, या त तव्हां वटि लाइट बंदि थी वई हूंदी या तव्हांखे नालो सम्झ में न अचे, रिहान पियो चए इहो, पर तव्हां असां ॿुधो तव्हां चयो ई कोन हो। अच्छा पोइ भला अॼु मां थी चई छॾां, अभियान जे नाले ते ज़रूरु ॿुधाईंदासीं, ज़रूरु ॿुधाईंदासीं, पर नाराज़ न थींदा करो शैला, कॾहिं नाला नाला हेॾां होॾां शुरू काफ़ी। मां सदको वञा तव्हांजे नाले ते। ऐं हाणे जेको आहे सो ज़ाहिर आहे। ऐं हा जोहर कॉम्प्लेक्स मां ॾिसां पई त मुंहिंजी अनीला माशाल्लाह ख़ुशि आहे। अॼुकल्ह जेके आहिनि से माशाल्लाह अलाह पाक जी रहमतूं हर घर में अचनि पियूं, त अनीला वटि बि मिनहाल नंढड़ी आई आहे। अनीला तव्हांखे खोड़ सारियूं मुबारकूं हुजनि। आलिया, फरवा ऐं नंढड़ो भाउ ॾिसनि पिया, ख़ुशि पिया थियनि, उन्हनि जे नाले ते बि मां ज़रूरु सहरो ॿुधाईंदुसि। पर हाणे मुंहिंजे ख़्याल में मां लाड़ो कयां तव्हां ॾांहुं, छो जो तव्हांजा जेके बि ॾिसंदड़ आहिनि मूंखे इशारा पिया कनि त ज़रूरु ॿुधायो। पर वरी साॻी ॻाल्हि आहे, वरी कॉल अची वई आहे, तंहिंजे करे कॉल बिल्कुलु मां छॾींदी न आहियां। मुंहिंजी सुमेरा जी कॉल आयो। अस्सलाम वालेकुम सुमेरा। ओए एॾो परे खां आवाज़ आहे सुमेरा, थोरो हिकदमि फर्स्ट क्लास। तव्हां कीअं आहियो सुमेरा? प्रोग्राम कीअं थो लॻे मुंहिंजी सुमेरा खे? ज़ुबैदा ॻाल्हायां थी। ओ ज़ुबैदा कश्मोर खां, कीअं आहियो? नंढड़ियूं गुॾड़ियूं कीअं आहिनि? अम्मी कीअं आहे? तव्हां कीअं आहियो? शुक्र अल्हम्दुलिल्लाह। तव्हां ॿुधायो, ऐं हमेशा दुआउनि में असांखे यादि कंदा कयो। हर वक़्तु यादि आयो। मां ख़ासि तौर ते तव्हांजा नाला वठी यादि कंदी आहियां, पर इहा बि दुआ कंदी आहियां त ज़ुबैदा मुंहिंजी कराची जल्दी अचे। इंशाल्लाह इंशाल्लाह इंशाल्लाह, कराची में घर वठंदासीं इंशाल्लाह। असांजी दुआऊं खपनि। अलाह ज़रूरु ॾींदो, ज़रूरु ॾींदो, रब पाक जी ज़ात वॾी आहे। अलाह साईं ॾींदो रहे। तो ईअं ख़ुशियुनि भरा सो असांजा सिंधियुनि जा कंदा रहो, ईंदा रहो हमेशा जीअं। अॼु तमामु घणी सुठी लॻी रहियो आहे आपा। आमीन सुमा आमीन। तव्हांजी मोहबत, तव्हांजो प्यार आहे ऐं मूंखे तव्हांजो इंतज़ार। ऐं अॼु ज़ुबैदा छा ॿुधाईंदी? काफ़ी ॾींहंनि खां पोइ आई आहे ज़ुबैदा। खैरो ई आहे, सॼी बूंद बसे शादियूं शाल कंदा मुंहिंजे भाइरनि जो। मुंहिंजे ख़्याल में लाइन डिस्कनेक्ट थी वई। ज़ुबैदा तोखे अलाह पाक भाउ जूं ख़ुशियूं ॾेखारींदो, तूं पंहिंजे हथड़नि सां मोड़ ॿधंदी। ऐं इन ख़ुशीअ में मां वठां थी थोरी देरि जे लाइ ब्रेक, छो जो समीउल्लाह असां वटि आयो आहे ऐं चांहि पाणी जो बि अञा न पुछियो आहे, तंहिंजे करे वठां थी थोरी देरि जे लाइ ब्रेक। पर साॻी ॻाल्हि चवंदुसि, हेॾां होॾां बिल्कुलु बि न आहे थियणो, हिते वेठा हुजो, मां वियसि ऐं आयुसि। मोटी आहे साईं, मां जेको आहे सो जीअं गैप थींदो आहे त कचहरी में लॻी वेंदा आहियूं त हीअ जुती किथां वरिती आहे, पोती किथां वरिती आहे। ऐं अदा समीउल्लाह खां बि पुछां पई त भाऊ किथां आया आहियो, एॾो इंतज़ार कराइण खां पोइ आया आहियो त माण्हू ख़ुशी में जेको आहे सो मापी न सघंदो आहे। उहा ई अॼु हालत असांजी ई आहे त ख़ुशी में नथा मापो। पर मां तव्हांखे ॾिसां पई त तव्हां बि अच्छा जुड़ जे मौसम जो मज़ो वरितो आहे, एॾो सीउ त कोन्हे जो तव्हां घर में तहरी पचाए वेठा आहियो, सा बि ॻुड़ जी। ऐं हाय मज़ेदार हिकिड़ी प्लेट भरे रखिजो, मां ॼाण पहुतुसि। अदी सकीना हाणे गर्मी वाकई गर्मी थी लॻे, हाणे तव्हां को सहरो ॿुधायो। हीरो अभियान मुझो हीरो, इहो हीरो अभियान मुझो हीरो, तोखे वगड़ो ठहे थो नीरो, गुलाब जो गुल आई ओ चंबेल जो गुल आई, आए गुलाब जो गुल आई चंबेल जो गुल आई। घोट राजा हीरो, ओ तोखे वगड़ो ठहे थो नीरो, गुलाब जो गुल आहीं, ओ चंबेल जो गुल आहीं, हाय गुलाब जो गुल आहीं, ओ चंबेल जो गुल आहीं। सोनो हार जोड़ाए देराणा, सोनो हार जोड़ाए देराणा, मुझावे जावे हलथाया बाणा, गुलाब जो गुल आहीं, ओ चंबेल जो गुल आहीं, आए गुलाब जो गुल आहीं, चंबेल जो गुल आहीं। सोनी नथ त जोड़ाए देराणा, सोनी नथ त जोड़ाए देराणा, मुझावे जावे हलथाया बाणा, गुलाब जो गुल आहीं, ओ चंबेल जो गुल आहीं, हाय गुलाब जो गुल आहीं, ओ चंबेल जो गुल आहीं। सोनी दूरी जोड़ाए देराणा, ओ सोनी दूरी जोड़ाए देराणा, मुझावे जावे हलथाया बाणा, गुलाब जो गुल आहीं, ओ चंबेल जो गुल आहीं, हाय गुलाब जो गुल आहीं, चंबेल जो गुल आहीं। यो हीरो घोट राजा हीरो, यो हीरो घोट राजा हीरो, अरे तोखे वगड़ो ठहे थो नीरो, गुलाब जो गुल आहीं, ओ चंबेल जो गुल आहीं, हाय गुलाब जो गुल आहीं, ओ चंबेल जो गुल आहीं। इन में को शक न आहे, जेके बि मुंहिंजे साम्हूं वेठा आहिनि, माशाअल्लाह माशाअल्लाह। गुलाब छा तव्हां त चंड जा टुकड़ा आहियो ऐं एॾी सूंहं अलाह पाक तव्हांखे ॾिनी आहे, पर माउ जी अखियुनि जा तारा। ऐं उनखे दुआ आहे त हर माउ खे अलाह साईं पंहिंजे बचड़नि जूं ख़ुशियूं ॾेखारे, नेक साल औलाद करे, न हर तकलीफ़ खां बचाए। हर वक़्तु दुआ कंदा कयो, छो जो तव्हां ॿिए जे लाइ दुआ घुरंदव त उन खां अॻु में ख़ुशी तव्हांजे दर ते ईंदी। ऐं मुंहिंजे ख़्याल में हाणे जेको आहे सो मां ॾिसां पई त सभिनी चवनि था अदी नंढड़ी असांजे दिलबर जे घर माशाअल्लाह आई आहे, त इन ऐं इन खां सवाइ असांजी मिनहाल बि आहे, त छो न नंढड़ी जो सहरो हा न दिलबर, इहे कजे न तव्हांखे दिलबर ज़ोर सां वॼाईंदो हा न। वाह वाह। ओ नंढड़ी मुंहिंजी आहे अरबेली, ओ भीमा जी लाडली, ओ लाल ते थी वञा। बछड़ी मुंहिंजी आहे अरबेली, भीमा जी लाडली, ओ लाल ते थी वञा। ओ लाल ते थी वञा, लाल पुॼाईंदमि अञा, लाल ते थी वञा, लाल पुॼाईंदमि अञा। बचड़ी मुंहिंजी आहे अरबेली, भीमा जी लाॾली, ओ लाल ते थी वञा। बचड़ी मुंहिंजी आहे अरबेली, भीमा जी लाॾली, ओ लाल ते थी वञा। सोना सेरा सिर लाडल जे सोना सेरा, सेर जोड़ बनायो ओ पीमा जो लाडलो, ओ लाल ते थी वञा। नजरी संजी आहे अरबेली, ओ पीमा जी लाडली, ओ लाल ते थी वञा। लाडल जे सोना गाना, ओ हथ लाडल जे सोना गाना, ओ मेहंदीअ जोड़ बनायो भीमा जी लाडली, ओ लाल ते थी वञा। बचड़ी मुंहिंजी आहे अरबेली, ओ मामन जी लाडली, ओ लाल ते थी वञा। ओ अखिया लाडल जा बरन मशाले, ओ अखिया बचड़े जा बरन मशाले, ओ कजल जोड़ बनायो भीमा जी लाडली, ओ लाल ते थी वञा। नचड़ी साजी आहे अरबेली, भीमा जी लाडली, ओ लाल ते थी वञा। ओ लाल ते थी वञा, लाल पुॼाईंदमि अञा, लाल ते थी वञा, लाल पुॼाईंदमि अञा। ओ बचड़े मुंहिंजी आहे अरबेली, भीमा जी लाडली, ओ लाल ते थी वञा। बचड़े मुंहिंजी आहे अरबेली, भीमा जी लाडली, ओ लाल ते। माशाअल्लाह जिन्हनि जे घर में बि अलाह साईं पुटड़ा या नियाणियूं ॾिनियूं आहिनि, उन्हनि खे वरी मुबारकबाद। तव्हांखे दिलबर जेके ॾिसण वारा आहिनि त मुबारक था ॾियनि, तव्हांजा लख थोरा ऐं दुआउनि में बि यादि कजो त अलाह पाक नसीब नियाणियुनि जा सुठा करे। ऐं इन ख़ुशीअ में वञा थी थोरी देरि जे लाइ ब्रेक ते वियसि आयुसि। हा हा बिल्कुलु बिल्कुलु तव्हांजी फ़रमाइश ते हा अॼु गानो बि ॻाराईंदीमांसि, कोन छॾींदासीं अॼु दिलबर खे। वठूं था ब्रेक। मोटी आयुसि, डुड़ंदी डुड़ंदी आई आहियाँ, छो जो तव्हांखे ख़बर आहे त मां गरम गरम पकौड़ा, से बि मिठा पकौड़ा, उहे छॾे आई आहियाँ। ऐं अहिड़े मौसम में त ज़ाहिर आहे, हा हा तव्हांखे बि यादि ॾियारियाँ थी, तव्हां बि ठाहियो, छो जो हीउ मौसम ई अहिड़ो आहे जंहिंमें मिठियूं मिठियूं शयूं खाइण ते दिलि चवंदी आहे, ऐं ख़ासि तौर ते पकौड़ा। चाहे उहे मिर्चाई हुजनि, पटाटनि वारा हुजनि या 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 मिठा पकौड़ा हुजनि। हा न दी? अदी सकीना जेके आहिनि सो इहे इलाही काफ़ी खाधा आहिनि, पर अञा बि चए थी छो जो मूं मिर्चुनि जो नालो खयो आहे न, तंहिं करे चए थी मिर्चुनि जा नाला न खणो, अलाह खे मञो, मिर्चाई पकौड़ा ऐं उन में मसालो भरियल, तंहिं करे हा मूंखे ख़बर आहे तव्हां बि हाणे ड्रोड़ पाती आहे, ॿारनि खे चओ पाउ बेसण वठी अचे। ऐं सुहिणे प्रोग्राम जी शुरूआत कयां थी। काफ़ी देरि खां वठी कॉलियूं आयूं पई, ख़ासि तौर ते मां उन्हनि जा नाला खणां छो जो बरसाति जे करे जेको आहे शायदि न मिली सघनि, पर मुंहिंजी भेनरूं कोशिशि कनि पियूं। घोटकी खां हुई मुंहिंजी भेण शमशाद, लखथोरा तव्हांजा शमशाद, तव्हां कॉल कई, वरी बि कोशिशि कयो। क्लिफ्टन खां मुंहिंजी भेण इक़बाल, अस्सलाम वालेकुम, ऐं तव्हां बि कॉल कई, वरी बि कोशिशि कयो, इनशाला पाण ॻाल्हाईंदासीं। कोरंगीअ खां मुंहिंजी फरज़ाना ऐं कोरंगी खां ई रुखसाना, उन्हनि बि कॉल कई, उन्हनि जे घर में शादी आहे ऐं बसि ज़रूरु। पर वरी कॉल आहे मुंहिंजी मिठड़ी प्यारी भेण, लॻे थो। हलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। ही आवाज़ आहे मुंहिंजी नज़ीरा जो। कीअं आहियो नज़ीरा? ठीकु ठाक? ठीक ठाक। यारी मदद भेण। मौला अली मदद। कीअं आहियो तव्हां दी? प्रोग्राम कीअं थो लॻे मुंहिंजी सुहिणी भेण खे? ॾाढो प्यारो, ॾाढो प्यारो, ॾाढी सुहिणी, ॾाढी मिठड़ी। अल्लाह तोखे अञा वधाए। आमीन। सॼी टीम खे अल्लाह वधाए। आमीन आमीन आमीन। तकियूं था अदी, अल्लाह साईं तव्हांखे इन खां डबल असांजो दुआ अल्लाह ख़ुशि रखे। आमीन आमीन। अदी सकीना, ऐं ज़ाहिर आहे तव्हांजी दुआउनि जे करे ई मुंहिंजे ख़्याल में असीं हिक ॿिए खे दुआ था कयूं त असां हलूं पिया। अलाह पाक तव्हांखे बि सलामत रखंदो। ऐं माशाल्लाह ॾाढो मिठड़ो आवाज़ मुंहिंजी नज़ीरा जो। नज़ीरा कुझु ॿुधाईंदो? तूं बि चंड जो टुकड़ो आहे, चंड जो टुकड़ो, चंड जो टुकड़ो लॻी थी अॼु त नज़ीरा तूं ॼाणे थो मौला, तंहिंजे करे मुंहिंजी नज़ीरा कुझु ॿुधाए। हा ॿुधाईंदो अदी? हा ॿुधायां थी। हा बिस्मिल्लाह। ओ तोखे वठण मुंहिंजा जानी दौलत मां मन साईंदासे, दौलत मां मन साईंदासे, वॾे धमाकनि साईंदासे, तोखे वठण मुंहिंजा जानी दौलत मां मन साईंदासे। अलाह साईं इहे ॾिहाड़ा हर घर खे ॾेखारे त पंहिंजे ॼञनि सां गॾु जेके आहिनि से वञनि ऐं दोहल धमामनि सां वञनि। पर हाणे असीं दोहल धमामनि सां जेका इशारा लॻा पिया आहिनि हेॾां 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 समीउल्लाह जी तरफ़, तंहिंजे करे समीउल्लाह खे असीं बीहण न ॾींदासीं। असां वटि जेको महिमान ईंदो आहे सो हसे ई फसे, तंहिंजे करे हा। पर पहिरीं कॉल आहे, पर पहिरीं कॉल आहे। हलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। केरु? सीमा इक़बाल। ओ मुंहिंजी सीमा, मुंहिंजी सीमा, हाणे मुंहिंजी सीमा। सीमा कीअं आहियो? प्रोग्राम कीअं थो लॻे मुंहिंजी सीमा खे? हलो। एज़ यूजुअल जाम सुठो, ब्यूटीफुल। तव्हां ॾाढा सुठा पिया लॻो ऐं तव्हांजो प्रोग्राम सुठो। अदियूं वेठियूं आहिनि सिंगर, इहे बि ॾाढियूं सुठियूं, इलाही सुठो प्रोग्राम कंदा आहियो। तव्हांजो स्टाइल पंहिंजो आहे न हिकिड़ो। माशाल्लाह। मूंखे लॻे पियो तव्हां जेको आहे न सो पेंटिंग करे हाणे उथिया आहियो। हा न, ॾिस मां कीअं सुञातो तव्हांखे। ऐं सीमा माशाल्लाह जेके माण्हू पेंटिंग कंदा आहिनि या कोई बि कमु कंदा आहिनि, शाइर शाइरी कंदा आहिनि, त कुझु न कुझु झूंगारींदा रहंदा आहिनि अकेलाई में। तंहिंजे करे मुंहिंजी सीमा उहा छा झूंगारींदी आहे, छा चवंदी आहे? कुझु त एक्चुअल में झूंगारींदी कोन्हे, आउं म्यूज़िक ॿुधंदी आहियां, गाना ॿुधंदी आहियां, मूंखे ॾाढा सुठा लॻंदा आहिनि। म्यूज़िक मुंहिंजो फेवरेट आहे। ऐं जॾहिं बि अकेली थींदी आहियां या ख़ासि करे बारिश जो मौसम हूंदो आहे या उअं ई बि, त आउं मोस्टली गाना ॿुधंदी आहियां म्यूज़िक। अच्छा। सिंधी गाना बि हूंदा आहिनि, इंडियन बि हूंदा आहिनि, इंग्लिश जेके बि हूंदा आहिनि। चलो। अॼुकल्ह मूंखे ॾाढो सुठो गानो लॻे थो, कहिड़ो? यादगिरियूं संभाले रखजो। आए हाय, वाकई उहे जेके यादगिरियूं असांजूं बचपन खां वठी वॾे थियण ताईं यादगिरियूं आहिनि, उहे यादगिरियूं ई आहिनि जेके साह में समायल आहिनि असांखे। ऐं लाइन बि मुंहिंजे ख़्याल में लॻे थो डिस्कनेक्ट थी वई। ऐं सीमा ईअं ई कॉल कंदा रहियो। अॼु मां तव्हांखे छॾियो आहे, नेक्स्ट टाइम ज़रूरु कुझु न कुझु ॿुधंदुसि, पर अॼु मां पंहिंजी सीमा खे ज़रूरु कुझु ॿुधाईंदुसि। ऐं जेको बि हूंदो मुंहिंजी सीमा जे लाइ, मुंहिंजी सुहिणियुनि भेणनि लाइ हूंदो। ऐं ॾिसां पई त मुंहिंजी घोटिकीअ खां मुंहिंजी शम्सुनिसा थोरी देरि अॻु में कॉल कई, पर शुक्र अल्हम्दुलिल्लाह कॉल लॻी वई। अस्सलाम वालेकुम अदी शम्स, कहिड़ा हाल आहिनि? ठीकु आहियो? हलो। ऐं लाइन वरी शम्स डिस्कनेक्ट थी वई हली, छो जो तव्हां अॻु में बि कॉल कई हुई, अलाए छो ईअं थो थिए। बहरहाल तव्हांजा लख थोरा, वरी बि ट्राई कयो, वरी बि मिली वेंदी। मुंहिंजे ख़्याल में लॻे थो त वरी बि आई आहे कॉल, तंहिंजे करे मां थोरो इंतज़ारु कयां थी, शायदि मुंहिंजी शम्स जी कॉल हुजे। बिल्कुलु अदी कुबरा बि ॾिसे पई, एहसन, ज़ीशान, सारंग, हसनैन, एहसन सभु प्रोग्राम ॾिसनि पिया ऐं उन्हनि जे नाले ते ई ज़रूरु मां अदी खे चवंदुसि त सहरो ॿुधाईंदी। ڪال آهي ڪي مٺڙي پياري منهنجي سهڻي ڀيڻ جي. هيلو اسلام عليڪم. هيلو. وعليڪم سلام. ٺيڪ آهيو؟ بلڪل ادي شمس پيا ڳالهايو. نه صنم ٿي ڳالهايان. سچل ڳوٺ کان منهنجي صنم. ڪيئن آهيو توهان؟ پروگرام ڪيئن ٿو لڳي؟ ٺيڪ آهيون جي. وي آء پي ٿو لڳي. اسان کي لاڏو ٻڌڻو آهي منصور جي نالي سان. منصور ادي منصور جو نالو بلڪل الله پاڪ زندگي ڏي پر توهان به منصور ظاهر آهي توهان جي ڀر ۾ بيٺو آهي. مٿي مهيني ۾. شادي آ. لائين ڊسڪنيڪٽ ٿي وئي نه ته ضرور مان چوان ها ته منصور جي نالي تي سهرو ٻڌايو ادي. او ڇو ٿا دير ڪيو گهڙي هلو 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 ڇو ٿا دير ڪيو گهڙي هلو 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 هلي ڪنوار سان ملايون گهوٽ ڀلو ڀلو ڇو ٿا دير ڪيو گهڙي هلو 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 ڇو ٿا دير ڪيو گهڙي هلو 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 هلي منصور کي ملايون هن ڪنوار سان ڀلو ڇو ٿا دير ڪيو گهڙي هلو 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 ڇو ٿا دير ڪيو. او مامي کي سڏ ڪيو پرديس گانو. او مامي کي سڏ ڪيو پرديس گانو. سرتڙيون ڳايو ڳايو اهڙو ڪو گانو. آئي پائي چيچ ۾ ٿو هلي سونو ڇلو ڇلو. پائي چيچ ۾ ٿو هلي سونو ڇلو ڇلو. هلي ڪنوار سان ملايون گهوٽ ڀلو ڀلو. ڇو ٿا دير ڪيو گهڙي هلو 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 ڇو ٿا دير ڪيو. او فقير دل کولي دهل وڄائي ٿو. او دلبر دل کولي دهل وڄائي ٿو. نوٽن سان ڀرجي ويندي دل نه لائي. او ڪوئي سهرو ڳايو اهڙو ڀلو ڀلو. ڪوئي سهرو ڳايو اهڙو ڀلو ڀلو. هلي ڪنوار سان ملايون منصور ڀلو ڀلو. ڇو ٿا دير ڪيو گهڙي هلو هلو هلو. ڇو ٿا دير ڪيو گهڙي هلو هلو هلو. هلي ڪنوار سان ملايون گهوٽ ڀلو ڀلو. ڇو ٿا دير ڪيو گهڙي هلو هلو هلو. ڇو ٿا دير ڪيو. حالانڪه جيڪي گهر ۾ ڄاڃي هوندا آهن انهن کي ايتري تڪڙ نه هوندي آهي ڇو جو ان تياري ۾ ٽائيم لڳندو آهي. ٻارن کي تيار ڪن پاڻ تيار پر گهوٽ کي گهڻي تڪڙ هوندي آهي ته دير هلو. آها اسان جي مٺڙي پياري سعودي عرب مان اسان جو نياز ممداڻي اهي پروگرام کي ڏسن پيا ۽ ماشاءالله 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 نياز توهان کي کوڙ ساريون مبارڪون هجن ۽ الله جي دربار ۾ وڃي اسان جي لاء دعا به ڪجو. الله پاڪ ڪندو خير و خيريت سان ايندو. اڇا شادي جا ڏينهن ٻڌجي ويا آهن. شڪر الحمدلله توهان اچو ۽ منهنجي ڀيڻ سڪينه واريون توهان جي نالي تي سهرا چونديون پر ڇو نه مان هاڻي ئي سهرو توهان کي ٿي ٻڌرايان پر منهنجي خيال ۾ اسان لڳي ٿو دروازي تي کڙڪو پيو ٿئي تنهن ڪري مان ڏسان ڪير آهي تنهن ڪري وٺان ٿي ٿوري دير جي لاء بريڪ ويس آء ساڳي ڳالهه چوندس هيڏانهن هوڏانهن بلڪل ناهي ٿيڻو اتي جو اتي ئي ويٺا هججو. Welcome back موٽي آيس ڊوڙندي ڊوڙندي آيس پر پاڙي وارن جو در پئي کڙڪيو مون سمجهيو منهنجو در آهي پر نه پنهنجي سرتين کي جو ڇڏي وئي آهيان هي محفل اسان جي مچي پئي وچ ۾ ائين رنڊڪ ٿي وئي تنهن جي ڪري هاڻي وري پروگرام هلي پيو ڪنڌڪوٽ کان ڏسان پئي ته منهنجو مٺڙو پيارو ڀاء ننڍڙو مٺل ملڪ اهي پنهنجي فيملي سان گڏ اسان جي پروگرام کي ڏسي رهيا آهن. ڪافي دير کان وٺي ڪوشش پيا ڪن ته ڪال لڳي پر نه ظاهر آهي گرمي لڳي پئي آهي تنهن جي ڪري پروگرام هي توهان جو آهي توهان جي نالي سيرن ۽ سکر کان احمد علي جتوئي. فرمان جتوئي به ويٺل آ. ها ها فرمان نظر پيا. ۽ فرمان وارن جي فرمائش آهي ته ڀٽ جا ڀٽائي. ضرور اهو توهان کي ٻڌرائينداسين. منهنجي خيال ۾ ادي وارن ٻڌايو به هيو، پر توهان جي فرمائش اسان جي اکين تي. پر پهرين اسان جي دلبر جي گهر جيڪا آهي سا خوشي آئي آهي ته اڄ دلبر به توهان کي ڪجهه ٻڌائيندو، ڇو جو توهان به چيو آهي ته دلبر دلبر. هلو. هلو نه ڪر بسم الله. ڪروڙ ۾ به ملي گهر تنهنجي پاڙي ۾ ملي. ڪروڙ ۾ به ملي گهر تنهنجي پاڙي ۾ ملي. سڪون دل کي ٿو دلبر تنهنجي پاڙي ۾ ملي. صبح سائين تنهنجا ديدار هجن، صبح سائين تنهنجا ديدار هجن، پري توکان نه منهنجا پيار هجن. سڪون دل کي ٿو دلبر تنهنجي پاڙي ۾ ملي. ڪروڙ ۾ به ملي گهر تنهنجي پاڙي ۾ ملي. تنهنجي پاڙي جي ڪهڙي ڳالهه ڪيان، تنهنجي پاڙي جي ڪهڙي ڳالهه ڪيان، شان وارو آ ڇا مثال ڏيان، شان وارو آ ڇا مثال ڏيان. او سڪون دل کي ٿو دلبر تنهنجي پاڙي ۾ ملي. ڪروڙ ۾ به ملي گهر تنهنجي پاڙي ۾ ملي. شيخ روشن اهڙو آ پاڙو ڪٿي، شيخ روشن اهڙو آ پاڙو ڪٿي، جٿي رونق ڏهاڙو سارو هجي، جٿي رونق ڏهاڙو سارو هجي. سڪون دل کي ٿو دلبر تنهنجي پاڙي ۾ ملي. ڪروڙ ۾ به ملي گهر تنهنجي پاڙي ۾ ملي. ها زبردست، تون ته ڇپيو رستم نڪتين، معنيٰ ڪروڙ رپيو تو وٽ آهي جو پاڙي ۾ گهر وٺندو. 5 ڪروڙن جا گهر آهن، مهنگا ٿي ويا آهن هليا. ڪالهه ڪي مٺڙي پياري منهنجي سهڻي ڀيڻ جي هلو السلام عليڪم. وعليڪم السلام آپا، ڪيئن آهيو؟ ٺيڪ آهيو؟ بلڪل ٺيڪ ٺاڪ. ڪير ٿي ڳالهائي منهنجي سهڻي پياري مٺڙي گڏي؟ آپا مان دعا ٿي ڳالهايان حيدرآباد کان. ها ها منهنجي دعا، دعا ڪيئن آهيو توهان؟ ٺيڪ آهيو؟ حيدرآباد ۾ برسات پئي آ؟ جي جي آپا ڪلهه ڏاڍي برسات هئي اڄ ناهي. اڄ ناهي، چلو ٺيڪ آ ٺيڪ آ. چلو موسم ته ٿڌو ٿي ويو. جي جي آپا موسم ڏاڍو سٺو آ. پروگرام ڪيئن ٿو لڳي؟ پروگرام ڪيئن ٿو لڳي ۽ منهنجي دعا اڄ ڇا ٻڌائيندي اسان کي؟ تمام سٺو پروگرام آ آپا، تمام بهترين آ. سڄي فيملي شوق سان ڏسندي آ، ان کي سلام چئو سڄي منهنجي فيملي تائين پروگرام ڏسي ٿي. وعليڪم السلام، منهنجي طرفان ٻنهين هٿن سان سلام توهان کي ۽ توهان منهنجي دعا ڇا ٻڌائيندي؟ جي آپا مان گانو ٻڌايان؟ بلڪل ٻڌايو، هي ڪا چوڻ جي ڳالهه آهي، جلدي ٻڌائي ڇڏيندا ڪيو. ڪري ٿي ڇا ڪيان هن دل کي، دل به بي وس آ، ڏکي دل کي متان ڏکائين. واهه واهه. او منهنجا جاني، او منهنجا جاني، او منهنجا جاني. آپا سڪينا کي ياد اٿس ته اسان کي ٻڌائي. ۽ وعليڪم السلام. ۽ ٻي ڳالهه ته توهان منهنجي دعا جي دل کي الله نه ڪندو ڪير ڏکائيندو، سدائين دل خوش خوش هوندي ۽ منهنجي دعا سدا سلامت هوندي. ۽ هاڻي مان ڪنهن کي چوان ڪنهن کي چوان، ڪال آهي ڪي مٺڙي پياري منهنجي سهڻي مڙي. هلو السلام عليڪم. وعليڪم السلام آپا، ڪيئن لڳا پيا آهيو؟ هڪدم فرسٽ ڪلاس، توهان ڪيئن آهيو؟ ٺيڪ آهيو؟ گهر ۾ سڀ خيريت آ؟ ها طبيعت صحيح آ آپا، مان نائلا آهيان شڪارپور مان ڳالهايان ٿي. مان سمجهي ويس، منهنجي نائلا شڪارپور کان، شڪارپور جو آچار جو منهنجي نظر پئي سامهون پيو آهي ته مان سمجهي ويس منهنجي نائلا آهي شڪارپور کان. ۽ پروگرام ڪيئن ٿو لڳي منهنجي نائلا کي؟ بلڪل اسان کي ڀلو لڳي ٿو، سڄي فيملي توهان جو پروگرام ڏسندو آ. منهنجي طرفان ڏاڍو آپا جو پروگرام ڀلو آ. الله سائين. ۽ ايڏي کٽڙي مٺڙي آواز ۾ اڄ ڇا ٻڌائيندي منهنجي نائلا؟ آپا مون کي ايڏي خواهش هوندي ته مان پنهنجي آپا سان ڳالهايان، ايڏي خواهش هوندي ڏاڍي، پر اڄ ڳالهايان مان. اڙي مان صدقي وڃان تنهنجي نالي تان، الله پاڪ توکي سلامت رکي. ائين ئي ڪال ڪندي ڪر ۽ مون کي به توهان جي ڪال جو انتظار هوندو آهي. ۽ ظاهر آ منهنجي نائلا جي ڪا فرمائش هوندي ۽ ائين ئي ڪال ڪندا ڪيو، پر ٽائيم مون کي لڳي ٿو لائين به ڊسڪنيڪٽ ٿي وئي آ ۽ ٽائيم جيڪو آهي سو پنهنجي رواني سان وڃي پيو ۽ هٿن مان ساڳي ڳالهه چوندي آهيان، پر ظاهر آ اسان کي قدر ڪرڻو آهي ٽائيم جو، ڪا جدائي ناهي اسان جي هڪ ٻئي سان. ۽ اهي ئي سهرا، اهي ئي گيت ۽ دعائون اسان جون هڪ ٻئي لاء هميشه هميشه رهندو. توهان جا سميع الله لک ٿورا، لک مهرباني، تمام خوبصورت توهان گيت ڳايا. انشاء الله وري به پنهنجي گڏجاڻي رهندي. ۽ ادي سڪينه کي چوندس، ادي سڪينه ڀٽ جا ڀٽائي به ٻڌائجو ۽ هڪ ٻيو سهرو ٻڌائجو، ٻه سهرا بسم الله. ۽ منهنجي ڀيڻ ڏسي پئي چئي ٿي ڀٽ جا ڀٽائي ضرور ٻڌايو ضرور. او ڀٽ جا ڀٽائي او ڀٽ تي وسئي نور منهنجو پڄايو، ڀٽ جا ڀٽائي او ڀٽ تي وسئي نور منهنجو پڄايو، منهنجو تو پڄايو دل جون اميدون، منهنجو تو پڄايو من جون مرادون، ڀٽ جا ڀٽائي او ڀٽ تي وسئي نور منهنجو تو پڄايو، ڀٽ جا ڀٽائي او ڀٽ تي وسئي نور منهنجو تو پڄايو. او سهرو بچن جو مالاڙو گهرايا، او سهرو لڏن جو مالاڙو گهرايا، او ڀٽ جا ڀٽائي او ڀٽ تي وسئي نور منهنجو تو پڄايو، ڀٽ جا ڀٽائي او ڀٽ تي وسئي نور منهنجو تو پڄايو. او دوري لادل جي مالاڙو گهرايا، او دوري بچن جي مالاڙو گهرايا، ڀٽ جا ڀٽائي او ڀٽ تي وسئي نور منهنجو تو پڄايو، ڀٽ جا ڀٽائي او ڀٽ تي وسئي نور منهنجو تو پڄايو. बाही बचन जी मालाड़ो घुराया, ओ बाई। لاڏل جي مالڻ گهرايا. ڀٽ جا ڀٽائيو ڀٽ تي وسئي توڙ منهنجو تو پڄايو. ڀٽ جا ڀٽائيو ڀٽ تي وسئي توڙ منهنجو تو پڄايو. او دل بر دل کسڻ جا، او دل بر دل کسڻ جا، او ڪاٿا سکي نمونا ۽ مارڻ جي آ نشاني. او دل بر دل کسڻ جا، او دل بر دل کسڻ جا، او ڪاٿا سکي نمونا ۽ مارڻ جي آ نشاني. او دل بر دل کسڻ جا. او تنهنجا ئي وار ڪارا واسي گنا گوارا. او تنهنجا ئي وار ڪارا واسي گنا گوارا. او ڏهه ڏهه ڦيرا ڏکڻ جا، او ڏهه ڏهه ڦيرا ڏکڻ جا، او ڪاٿا سکي نمونا ۽ مارڻ جي آ نشاني. او دل بر دل کسڻ جا، دل بر دل کسڻ جا. او تنهنجا ئي نيڻ ڪارا سرني سندار وارا. او تنهنجا ئي ويڻ ڪارا سوني سنگار وارا. او ڏهه ڏهه ڦيرا ڏسڻ جا، او ڏهه ڏهه ڦيرا ڏسڻ جا، او ڪاٿا سکي نمونا ۽ مارڻ جي آ نشاني. او دل بر دل کسڻ جا. भले वाह वाह. ओ तुंहिंजा ई वेसकारा सोनीअ सितार वारा. तुंहिंजा ई वेसकारा सोनीअ सितार वारा. ओ ॾह ॾह फेरा मटण जा,